नू कही थी मन्ने, माटी और गिरवा दे उरे, देखियो सारा आला हो जाए, कितना कादा हो जाए, जी दुखी पावे देखूं जब नू। कड़ दे गिरवाऊं, पाणी भरा पड़्या है उड़े। सारे किते पाणी भर रहा है के? कोई तो रास्ता होगा जित तै आ जा। जेसीबी कोन चालदी, वा चालैगी जी ट्राली माटी घालैगी जिद आड़े आओगी। 2 दिन का नाम लिया अगले ने। पहला तो ध्यान देओ कोनी, फेर थारे बहाने तैयार हो जा हैं। क्या ना करो किमे काम। माँ, चा बना ल्याऊं के? मुंह फूक दे मेरा, चा ल्याऊं के। कै बै समझा राखी है, मेरा आँखां के आगे ना आया कर तू। तो चा पाणी तो पूछे है। मन्ने ना पीणा इसका हाथ तै किम्मे भी। चा पाणी, माणस खाणी सै या, मेरे बेटे ने खागी। शर्म कोनी आंदी, उल्टी बोल देणी तने। इस घर की बहू सै या। सच्चाई बोलूं हूँ मैं। सच्चाई बोलूं हूँ। बहू सै कोनी, या थी बहू। मेरा बेटा जीवे था ना, जब तक थी या उसकी बहू, ईब कोनी। बाबू, थारी खातर बना ल्याऊं चाय? रहण दे बेटी, इन्ने माथा खराब कर दिया। कित तै चा भावैगी? मन्ने माथा खराब कर दिया? माथा इसने खराब कर राख्या है। जिस दिन तै इस घर में पैर टेक्या है ना, म्हारा किमे बचा ए कोनी घर में, सब क्यां का नाश कर दिया इसने। इसका के कसूर है? भगवान ने जो लिख रख्या है ना, वो ही मिलेगा। इसका पग फेरा ऐसा है। हम पहले बहुत सही रहा करते, खूब खुश रहा करते इस घर में। इसके आते पाड़े तिवाड़े हो गए। मेरा बेटा मेरे तै दूर हो गया। मेरा दुख सै इस बात का, और जब तक जीऊंगी मेरा दुख रहेगा। या मेरी आंख्यां के आगे रहे स्याणा, मेरे कोनी बर्दाश्त होवे। स्याणी, यो विधि का विधान हो है, और भगवान के आगे किसे की कोन चालै। संसार में जिसने जन्म लिया, उसने जाणा पड़ेगा। कोई पहला चला जाए, कोई पाछे। तू किसा बाप सै, मेरे नू समझ में कोनी आ रही। इस मनहूस की वजह तै मेरा बेटा गया है, अर तू इस बहू की मेर लेवे है। तू तो खामखा इन्ने दोषी बनाण लाग रही है। ए भगवान, इस बहू ने कती खून पी लिया। इस थान में देख, कितना कीचड़ हो रहा है यो। अर ये भैंस भी नुए बैठे हैं आला में। ए खप्पर भरणी, कलमुही, कित मरगी तू? आए, सुणे कोनी? हाँ माँ। यो के हाल हो रहा है, हैं? ये डांगर नुए बैठे रहंगे के? तो माँ, बारिश हो रही है और तन्ने सारा बेरा भी, चौमासे के मौसम में थान तो इसे ही रहंगे। क्यूकर रहंगे? इन्ने गाल में ना बांध सके के? गाल में बांध तो दूं माँ जी, पर वा जीवनी चाची रोला करे है, रोज कलह करी जावे। नू कहूगी, ना तो लोगां की जगह उस घर में, डांगरां ने बाहर खंदा दे है। तो साची कह है, माणसां की जगह कोनी म्हारे घर में। तेरे जिसा कबाड़ हमने घर में जो राख राख्या है। माँ, तुम सारे मेरे ते ताने क्यों दिया जाया करो? मेरा के कसूर सै? सारा कसूर तेरा ही है, म्हारा कोनी हो। मेरी बात सुन, ये डांगर गाल में ही बंधने चाहिए। वा बोलेगी ना, उसने मैं आप देख लूंगी, तू अपने काम पर ध्यान दे। रोज का कलेश अच्छा होवे के माँ? तू सारे हाण घर में मेरी गैल लड़ी जा छोटी छोटी बातां पे, फिर तू चाची ताइयां गैल रोला करेगी। हाथ जोड़ूं माँ। तो अच्छा ना हो तो डिगर जा ना उरे तै। किसने कही है तू इस घर में रह? तेरे बाबू ने दिखे कोनी के? हैं? लेके क्यों कोन जाता तन्ने उरे तै? क्यों जाऊं माँ मैं? किसी बड्डे माणस ने कही थी, जिस घर में बेटी की डोली चली जावे, उस घर तै अर्थी उठ्या करे। अर मैं ब्याही आई उड़े। यो तो विधाता का लेख सै जो मेरे कर्म में लिख्या था। या अर्थी है ना, तेरी ना उठे, म्हारी सबकी ठा के मानेगी तू। भाई रोए, लिकड़ जा। अर ये डांगर खोल ले जा उरे तै, चली जा। काम किमे करे कोनी, रोना धोना लेके बैठ जाएगी अपना। ये लिपा पोती होगी हो, तो रोटी पो ले यार, फिर चालना भी बहनी। तेरे के दिक्कत रह है? जब भी मैं सिंगार का सामान लेकर बैठूं हूँ, जब भी टोक देगा मन्ने। अरे मन्ने तो बिना ही सिंगार अच्छी लागे है, इसकी जरूरत कोनी है ढोल पल्या की। मधु, ओ बेबे, हाथ धोवे थी और हाथ पे ना सारे इसे चरचर से हो रहे हैं, वासलीन दे दे न थोड़ी सी। लिपस्टिक भी दे दूं, हैं, सिंदूर भी दे दूं। आई वासलीन आली चाल के, क्यां तै आई तू मेरे कमरे में थोबड़ा ठाके? तन्ने नू बेरा मैं तैयार होण लाग रही हूँ। तो हो जा तैयार, मैं के नाटूं, पर तू नू क्यूकर बोले है? सही कहूँ हूँ, अपना आदमी ने तो खा ए गई, इब मेरे ऊपर परछावा गेरेगी के अपना? के बोलण लाग रही मधु, इसमें भाभी की गलती थोड़ी है, शर्म कोनी आवे, चुप हो जा। डट जा भाभी का चमचा, घणी मेर ना लेवे इसकी। मन्ने बेरा जिसी काले भीतर की है या नागण। बात ने जितनी बढ़ाओगी ना, उतनी ये बढ़ जाएगी। बात भी ना बढ़ाऊं मैं। थम भूल गए के उस दिन ने, जिस दिन ये ब्याही आई थी ना, उस तै अगले दिन भाई साहब का एक्सीडेंट हो गया था और महीने पाछे जा ए लिया बेचारा इस दुनिया तै। मधु भाई। देख इब रो के डोंडरे भी करे है, बेशरम किते की, आड़े खड़ी सै अर सुनी जागी गट गट। देवर, मेरी वजह तै थम अपने बीच में लड़ाई ना करो। तो तू आया क्यां तै लड़ाई करवाने, हैं? इन हाथां में दर्द होवे। किते गोली ना लाग दी तेरे, तेरे दर्द तेरा आदमी मरे का ना हो रहा। इन दर्दां ने के जाणे तू? मधु। इतने ऊंचे मधु मधु ना करे, सही कहूँ सूं। अरे म्हारे बीच में बोलण की कोई जरूरत ना तन्ने। तो इतने ऊंचे बोल भी ना बोले। सही बोलूं सूं। अरे औकात या है, खागी तू अपने लोग ने। अरे इब नू चाह मेरा बसाया वैसे ढूंढ ने और उजाड़ दे। मैं के जाणदी कोनी तन्ने। तेरी जीभ पे लगाम कोन्या, तन्ने ना बेरा तेरी पता होगी लगाम। नहीं। चली जा आड़े तै, अर मेरे धोरै ना आया करे, अर ना मेरे पै किमे चीज मांगण की जरूरत है, अपना काम तै काम रख। जब भी तैयार होंगी ना, जब भी आओगी। तो मधु, या बेचारी दुखिया है। कित्ते बेचारी कोन्या। भगवान ने पहले इस गेली खाती बना रखी है, अर थम और करो, तू अर माँ दोनों लागी रहो। तो तन्ने इसकी इतनी मेर क्यां तै, नू बता दे मन्ने, हैं? या तेरी लुगाई सै अक मैं लुगाई सूं तेरी? लुगाई तो तू ही है। बस तो फिर। घर में कुत्ता बिल्ली रखे ना, उस गेली भी हेज हो जाया करे। या भी तो अपने घर की सदस्य है। जा तू हेज लड़ा ले उसके घर, जा चल्या जा। तन्ने तो ये बात आवे है, तावली आ जा, रोटी पो दे। पुआ ले भाभी पे, पो देगी, पलोथने दे देगी तेरे तै। अरे डिम्पल। सुना। आज तो भाई राम बरसेगा। क्यां तै? 6 महीने हो गए लागदा तन्ने मिली। तो के करां यार, कंपनी का काम ही इसा है, आण दे तो आण दे, ना भी। अच्छा, तू ए नौकरी करे के, और तो सारा काम आड़े हांडे है। अरे इसी कोई बात कोनी, तन्ने बेरा है नौकर की जिंदगी के हो है। वो तो तेरी सारी बात ठीक सै, नौकर तो तू पहले भी था भाई, जब भी तो टाइम काढ के घर आ जाया करदा। राजवीर, तू समझदा कोनी मेरी बातां ने। पहले तो भाई राजेश जिया करदा, ज्यां तै आ जांदा, क्यों उसके गेली उठा बैठी थी। ईब घर ना आऊं ना तो यार उसकी याद आण लाग जाए। अच्छा रे डिम्पल, हम के तेरे दुश्मन हां? अरे एक बात बता, चाचा चाची भी हैं तेरे घरां, भाभी भी है, वो भी पूछी जा सारी हाण। डिम्पल पहले तो बहुत आया करदा, पर ईब कोनी आंदा। बस तन्ने बेरा है यार, बता दी तेरी सारी बात, कोनी जी करदा आण ने। भाई, माणस तो म्हारे घर तै गया है, तकलीफ तो तेरे तै ज्यादा म्हारे होगी। उन बातां ने भूल के ना आदमी ने आगे बढ़ना पड़े है। ठीक सै भाई, तू के मानै है, सांझ की चाह आज तेरे घर नै होगी, इब मैं खेत कानी गेड़ा मार के आऊँ। ठीक सै, आज ये मेरे ध्यान रहूगी बात। ठीक सै। मौसी, यो के सांग कर रख्या थमने? मेरी बेबे मधु का फोन गया था, अर जदे आड़ै आया हूँ मैं। के सांग करां थे रे, तेरा मौसा माने ही कोनी। बता इब के करूँ मैं? मेरा मौसा नहीं मानता ना, फिर मेरी बाहण का जीणा हराम क्यां तै कर रख्या थमने? बेटा, जीणा हराम तो किसे ने कोनी कर राख्या उसका, पर वा एक सै ना मनहूस, उसका कारण हुआ है कलेश इस घर में, बता। फिर उसने काढो ना घर तै, उसका मोटा मोटा हिसाब हो लिया, गोदी ना घाली उसका किमे, क्यों खामखा आड़ै परछावा और गेरो किसे पे? हाँ भाई, वा किसे का आगे खावैगी? मौसा, विधवा की परछाई नै भूत प्रेत बरगी होवै है, न घर तै काढ दे ना उतना ही अच्छा होवै है, नहीं घर में नुकसान होवैगा। बेटा, मन्ने एक बात बता, तू तेरी माँ खातर के कर सके है? मेरी माँ ने तो जन्म दिया है मौसा, अर धरती आसमान एक कर देंगे, उसकी सेवा करूँगा। वा के 100 साल की होगी और के 150 साल की, ठीक सै उसने हाथां पर रखूँगा। घर तै काढ दे ना उसने। किसी बात करे है मौसा, बूढ़ा बूढ़ी नै तीर्थ बरगे हो हैं, भगवान के बराबर है, उनकी सेवा करोगे ना, मेवा पाओगे। के शिक्षा देओ आप इसने? एक मिनट रुक जा। तेरा बाप मरे नै 10 साल हो गए, विधवा तो वा भी सै। फिर मौसा, विधवा बेशक हो, वा आच्छी सै, न्याऊ कोनी। अर या न्याऊ है, थारे घर में उस दिन का नुकसान होण लग रहा, जिस दिन तै या विधवा हुई। बेटा, ये थारे म्हारे बरग्यां नै बणा राखे हैं, कोई न्याऊ कोनी होंदा। इंसान नै जन्म लिया ना, वो इंसान ही हो है। मौसा। सोच बदल ले। मेरे तै घणे साल बड्डा है तू। तेरी माँ तो तन्नै बहुत बढ़िया लागी, अर या बिचारी तन्नै मनहूस लागी। सै या मनहूस है, तेरे में समझदारी कोनी, तन्नै ती अच्छी गल रै, तन्नै बुरी लागै बात है। भाई, इसके समझ में कोनी आवै किमे, मन्नै नू लागै है इस दिव्या नै इसके ऊपर किमे करवा राख्या जादू टोणा, जब ए तो उसे की साइड बोली जा हमेशा। तो तेरे किम्मे कोनी होंदा, मैं सारे बाब्यां धोरै हांड आया, ये जबान पर टेप कोन लांदी। श्याणा, मेरी बात सुणो, मैं तो बोलूंगी। एक बात बता, देख, मधु सिंगार करे ना तो उसके कान्नी नू देखी जागी, हाय कोनी लागेगी के इस बहू के? हैं? मेरा दूसरा बेटा नै भी खा जाएगी या। किम्मे कोन लागदी। किम्मे कोनी लागती, तेरे कोनी आया समझ में। मौसी, यो खेल इब तन्नै खेलणा पड़ेगा, ठीक सै? कुकुर नै कुकुर पैंडा छुटवा ल्यो। अर नी मौसा, सौ की सौ एक बात सै, मैं मेरी बाहण नै ले जाऊंगा और इसनै तम घर नै राख लियो। भाई संदीप, गरीब और लाचार के पीछे नहीं पड़्या करै रे। क्या लाचार है या? उसकी आत्मा रोगी ना, तो भगवान उसका फल देगा। अच्छा, अर या जब देखे इन बुरी नजरां तै, अर या है गिरे, जब रे, जब भगवान कोनी देखदा के, किते दूर डगर जा है। अरे वो तो इसकी पूरी जिंदगी पड़ी है, इसके माँ बाप नै दिखे कोनी, थम तो देख ल्यो। गली की लुगाई मन्नै टोकै है, इननै के बेरा। सुणे, आज का टेम बहुत बदल रहा है। तड़कै या ना हक भी मांगेगी, बेच की जांदी रहेगी, पाछै क्यां कै लागोगे तम? अरे बता दिए मौसी, मैं नी मेरी बाहण नै ले जाऊंगा, अपनी राम राम फिर। ना ना भाई, तू क्यों लेके जाओगा? इसनै उरे तै भेजूंगी, देखियो आप। क्यों भेजेगी? दो टूक खा है तेरा, आगा आगा काम करे बेचारी। आज तो यो सही कहण लाग रहा है, आज तो टूक खा है, काल नै हिस्सा ही मांगेगी या, बंटवारा हो जाएगा। के कही थी जब आपने बिठा के पूछी थी, नू बोली मन्नै कोई जमीन जायदाद कोन चाहिए, मधु का अर उसका राजवीर का नाम करा दो। टाइम का कोई ना बेरा पाटै, समझ गए? के बेरा कद बुद्धि पलट जा। तेरे तो बहम सै यार, बहम में रह गयो। बेबे, मन्नै बात कर ली है मौसी तै, ठीक सै? अर तू बुराई ना लिए, बुढ़िया बुराई ले लेगी, कदे तेरे ऊपर सारी बात आ जावै। अरे तो मैं के करूं, परेशान कर दे मन्नै भी घणी, जब बोलूं मैं तो। तू चुसकै ना, सांस ना पाड़ै, मीठी मीठी बोले, अर इसी चोट बैठा दे, चोट भी लाग जावै अर दर्द भी नहीं होवै। इसके जांदी के पां दिखां इब को दिन में। यो बूढ़ा कोनी मानै था, आज नहीं मान्या तो को दिन में मान जेगा। तू बेशक देख लिए, जै आड़ै रही गई ना, अर इसके ये लक्षण रहे, एक दिन काला मुंह करवा के जागी आड़ै तै। ए बावली, तू इन बातां नै भूल जा, ठीक सै? अरे इन बातां नै कुकर भूल जाऊं, काल नै गाम राम में हमनै भी लिकड़ना है, गली में तो कुकर लिकड़ूंगी रे, शर्म आवगी मन्नै तो लिकड़दी आणी भी। एक बात बता, तो गली में, गाम में, अड़ोस पड़ोस में आच्छी कुहावै है ना, तो आच्छी आगे कुहावैगी, तू अपणे हिसाब तै रहिए, अपणे पैरां पर रहिए, ठीक सै? भाई, मैं तो अपणे पायां पे सूं, पर वा ए बात सै, घर की इज्जत की बात सै, तो बोलना पड़ै है। अरे मैं भी हिस्सा हूँ घर का। इस तै इतनी ना बोले, राजी राजी बोले, अगर किमे काम हो जब बोले, नहीं टाला, अपना काम करे। तो काम मैं तो ना करदी, नौकरानी मैं हूँ, सारा दिन मैं लगी रहूंगी। फिर तू तेरी सासू नै कह दिया कर ना। तन्नै बेरा सै, 5 बजे लिकड़ के जागी, 6 बजे लिकड़ के जागी घेर में, 10-10 बजे ती आवै है, इतने 4-5 घंटे के करे भाई उड़ै, कोई पूछणी आई इसनै। फिर ये बात तू तेरी सासू ती बता, तू तेरे ऊपर क्यों डालै है? अरे भाई, सासू आप इसी है, लागे मन्नै तो, मन्नै बोलना पड़ रहा है। मन्नै तो बुढ़ड़ा ती कह दी, के तो किमे राह घाट घाल दियो, नहीं मेरी बेबे नै ले जाऊंगा मैं, ठीक सै, इसनै राख लियो तम थारे घर नै, थारे घरां तै लाग के कागज पहुंचवा दूंगा। ये बात भी कह दी, बुढ़ा कै जब भी समझ में कोनी आई। बुढ़ा कै उस दिन समझ में आवैगी जब इज्जत के झंडे गड़ जाएंगे ना, उस दिन अक्कल लागेगी कि हाँ, सही कहवैं थे, सही रोवैं थे इसके मारी। तू ती मैं नुकल ना रहा, मैं तेरे गेली सूं नै, इसका जाप्ता बंधवा दूंगा बुढ़ड़ी ती कह के, ठीक सै? वहाँ फोन पर बात कर लूंगा मैं, जब कह दूंगा, मौसी बता दी थी रे, वा बात भूल गए के नहीं, मेरी बाहण नै ले जाऊंगा मैं, ठीक है? आजा तो चाय पाणी पी ले किमे इब। अक औरां के बारे में बोली जावांगे। ओहो, मटको, आगी के? पाग्या के घर का राह? गोबर पाथण गई थी, उड़ै वार होगी मन्नै। गोबर पाथण गई थी, कास की लड़ान गई थी, कोड पर लिकड़ के गई थी, टेम कोन दिखदा तन्नै? तू क्यूकर बोले है? सही बोलूं हूँ। छोटी है मेरे तै, थोड़ी बहुत शर्म कर लिया कर। अर बड्डी आली शर्म सै तेरे, हैं? चालण लाग रही तू मुंह ठा के। सवेरे लिकड़ के जागी, सांझ नै घर ना बड़ेगी, क्या करया करै उड़ै? गोबर पाथण गई थी, कह तो दी। गोबर पाथण में इतना टाइम लाग जाएगा? फद्दू ना बनाओ मन्नै। उड़ै अशोक की बहू मिल गई थी। अशोक की बहू मिल गई थी, के और कोई मिल गया था? मुंह माथा फूक दे म्हारा, जै किमे चाल रहा तो तेरा। चुप हो जा, चुप, कोई दूसरा भी सुणे है, के कहोगा? अच्छा, तू गलत भी कर दे, मैं चुप हो जाऊं? मैंने किमे गलत कोनी करया। वो तो दिखण लाग रहा है, जिन पैड़ा तू चाल रही है। मन्नै मत बहकावे, सारी समझ में आवे है, बालक कोनी मैं। तू क्या माटी की बनी रही है? अरे औरत हो के औरत का दुख समझा करे, और एक तू सारी हाण मन्नै ताने दी जावे, किते तो जी लेण दे मन्नै। तेरे लक्षण सही सै, जब तेरे ती ताने देऊं हूँ ना, मेरे ती कह के देख ना तू। मेरे लक्षण इसे कोनी, ये तो राम ने मेरी माड़ी किस्मत लिख दी। बाकी संस्कार बहुत बढ़िया लेकर आ रही मेरे बाप का घर तै। दिखण लाग रहे संस्कार तो तेरे जिसे हैं। आंदी है तो अपना धणी नै खाएगी। अरे म्हारे घर का मलियामेट करना चाहवै है, और तो किमे आणी जाणी सै कोनी। तेरे जेठ के तो राम ने सांस ही इतने लिखे थे, इसमें मेरा कसूर कोनी। उसके सांस तो घणे थे, पर तू आगी उसके कर्मां में, जब गया बेचारा। मेरे पै कुहा ले असली बात, मैं कहूंगी, मन्नै ना डर लागदा किसे तै। दुखां की मारी हूँ, तन्ने क्यों डर लागे? क्यां का दुख लाग रहा तेरे? खूब हांडै तू तो गलियां में डग डग करदी, आई दुख आली। घरां तो तेरे पै रह्या कोनी जांदा, घर के काम तो तन्ने दीखदे कोनी। ले जब बाहर के कामां खातर चाल पड़े है। तो घेर का काम और कौन करेगा? बरस कोनी लागदे घेर का काम करण में, दो डांगर सैं, 70 कोनी बंध रहे। आगे नै हो ले री, चल। खड़ी सै गेटां कै मैं, बहाने टोही जागी बाहर लिकड़न के बस, और किमे आणी जाणी कोनी इसनै। नू कही थी, ये लाकड़ी ठा के ना के तो इन्नै पाड़ के धर द्यो, ना किते बल्ले सिर लगा द्यो। मैं तो इस खाट पे बैठूं हूँ और तेरी रामायण शुरू हो जा है। तो घर में आप कदे कदे बड़ो हो, काम भी ना कहूँ के, ये काम कौन करेगा? ना, मैं तो फौज में लाग रहा हूँ। तासां बैठ जाओ जाके ना। हाँ भाई, आ गया, मिल गया टाइम। मैं किते गालां में हांडूं था, खेत में जा रहा था, बेरा सूने डांगर कितने हांडे हैं। अच्छा, होगी रुखाली। मैं तो नू कहूँ थी, वो तेरा साला आ रहा था। वो किसने बुला लिया आड़े? तीसरे दिन आया रहो है। के बात? आंदे जूत बजवा दे इस घर में। किसका बजवा दिया जूत? क्यों, तेरे कान भरा था बैठा बैठा? राह सिर की बात कह है तो भुंडा लागे है वो। उसकी बात ना मानना माँ, सारा गाम नै बेरा उन कने किसा सै वो, एक की दो लगाई जा है, और आड़े भी वो ही काम करेगा। किम्मे ना करया उसने, सही बात कही थी। गंदे नै गंदा गंगा जी जाके टोह ले। जिसी बुराई या सुणना चाहो है, इसी वो कर दे है। बता फिर इसनै अच्छा क्यों कोन लागे? तेरा कहण का मतलब के है? मैं गंदी हूँ? ना, तेरे बरगी अच्छी लुगाई तो पूरा भरा गाम में कोनी। समझा ले तेरे बाबू ने, ना तो बहुत बुरा हो जाएगा। माँ, इसने मैं के समझाऊंगा? 30 साल में तने इतना समझा दिया यो कि और किसी की समझ में कोनी आंदी। देख बाबू बेटा, एक सार है, एक पासे है, जै या चप्पल ठा ली ना मन्ने, तो बास्ते भुंडे लागोगे थम। बस, ये बात आओ इसने तो। कदे आराम तै बोली याद आओ है तेरे? ना, ना, मैं तो कदे प्यार तै बोली है कोनी। बैठ दिए, कदे उसमें नुकस काढ़ेगी, कदे उसमें काढ़ेगी। ठीक सै, मैं नहा लियो एक बार। नहा ले भाई, तू क्यां ने बैठेगा? इतना दिमाग फालतू बातां में लगाओ है ना, थोड़ा बहुत काम डिगाया करे, रोला होए कोनी घर में। काम कौन करे है? थारे माँ बाबू आके करे हैं क्यों रे? हैं? वैसे। वैसे। वा दिव्या लागी रहे सारा दिन। गोबर करे सै वा, अरे। सारा दिन माथा खराब करे है। थोड़ी बहुत छोटली कर लिया करदी, उसने तू कोनी करण देंदी। बोले, इसका धोरै कोनी खड़ा होना, इसकी परछाई पड़ जाएगी। डिम्पल। राम राम चाचा। राम राम। क्या लग रहा है? बस हिसाब किताब देखूं था, के बचा है, के नहीं खेती में। थम किस तरह आए? बस आ गया था, तू तो घर कानी गेड़ा मारता कोनी। के गेड़ा मारूं चाचा, काल गेट में बड़या ए था, चाची भाभी ने धमकान लाग रही थी, मैं तो गेट में तै उल्टा हो लिया। उसकी तो बेटा आदत खराब हो रही है, और मन्ने उस बहू की चिंता खाई जा है, इसका के होगा? जै वा इतनी दुखी रहा करै ना, तो उसने आपके घर भेज दो। उसका कोई कोनी। तो एक काम करो, कोई अच्छा भुंडा छोरा देख के उसका ब्याह कर दो। बेटा, कौन करेगा उसते ब्याह? विधवा नू सै, घर बार उसका कोनी, दुखिया है बेचारी। नू तो या घुट घुट के मर जाएगी। अच्छे इंसान भी तो हैं दुनिया में, नू तो सै कोनी, सारे खराब सै। कोई तो इसकी दुख तकलीफ समझेगा। तू समझे है? हाँ, मैं तो समझे हूँ। इसका दुख तकलीफ देखूँ हूँ तो दुख तो मन्ने भी हो है। तू इस गेली ब्याह कर लेगा? मैं? देख्या बेटा, कहण में अर करण में फर्क हो है। बात तो कोई भी मार दे, लेकिन किसी की जिम्मेदारी ठाणा बहुत बड़ी बात हो है। चल छोड़ इन बातां नै तो। वो तेरी बुआ भैंस की कह थी ना, इब हम बेचां हां भैंस, कह दिए लेंदी हो तो। ठीक सै, कर लूँगा बात। पास रह के भी थी दूरी। भाभी, बात करनी थी थारे तै। मेरे तै के बात करनी श्याणा? घर क्यां तै बात कर लियो, किमे बात करनी हो जो। घर क्यां नै इजाजत दी ना, ज्यांतै आया हूँ। के बात सै? कल चाचा आया था घर नै। भाभी, तू दूसरा ब्याह कर ले ना। बावळे हो रहे हो के? ब्याह? और मैं? जिसकी किस्मत में रोणा हो ना, वो कदे जिंदगी में हंस कोनी सकदा। किस्मत बदलना तो इंसान का हाथ में हो है, वो चाहो तो के कोनी कर सकदा। बदल वो सके है जिसका कोई सहारा हो। बेसहारा माणस कदे किम्मे कोनी कर सकदा। वो सिर्फ रो सके है, बर्दाश्त कर सके अपणे दुखां नै। और जे किसे के आगे कह भी दे तो मजाक के अलावा और कुछ भी कोनी बणदा। किसी बात करे भाभी, सारे इंसान एक जिसे थोड़ी हों। तू चाहवे तो मैं तेरा साथ देणा चाहूँ। ना देवर, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, और चला जा आड़े तै, ना तो मेरी इज्जत पे ये भी लांछन लाग जांगे। तू समझदार है, जा चला जा आड़े तै। चांद का कदे दाग ना लाग्या करे भाभी, तू हमेशा पाक पवित्र थी और रहेगी। मैं सिर्फ इतना कहना चाहूंगी कि आज के बाद मेरे रास्ते में ना आइए, ये रोका टोकी ना करिए, नहीं तो लोग, यो समाज तेरी परछाई नै मेरे माथे का कलंक लगाते आणी बार कोनी लगावेगी। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय। दिव्या। हाँ बाबू। क्या करण लाग रही है? कुछ नहीं, थोड़ी तूड़ी संगवाई थी, फिर झाड़ू काढूं थी। यो तो मैं संभाल लेंदा। ना, मैं कर लूंगी आपे काम। के कहो थे, काम था किमे? इतनी दुखी ना होया कर, जितना बणै ना उतना ही काम करया कर, धक्के तै लागी रह न्यूए। ठीक सै बाबू, काम के लागी रहूं तो मेरा ध्यान बटा रह है, और जे काम ना करूंगी तो थमने बेरा फिर सुननी पड़ेगी, और फिर रोया भी कोनी जावे। आँख सूख ली मेरी तो। बात तो ठीक है बेटी। कल मैं डिम्पल हर के गया था, बात चालदी चालदी तेरे ब्याह की बात आगी, तो मैं उसती बोल्या, "तू कर लेगा बेटा?" वो चुप हो गया। उसकी चुप्पी में किते ना किते न्यू लाग्या था, वो इस बारे में सोचा है। के बात बाबू, बोझ होगी मैं थारे ऊपर? अक घणा खाण लाग गई इस घर में, जो सुहाण कोनी होंदी मेरी। बेटी, मैं तेरे बारे में सोचूं हूँ, मेरे पर कोनी देख्या जांदा, तेरे पर रोज अन्याय हो है, ताने सुणन नै मिले हैं, तन्नै आगे बढ़ना पड़ेगा, अपनी जिंदगी के बारे में सोचना पड़ेगा। किम्मे कोनी सोचना बाबू। नहीं तो अपने समाज की धारणा बन रही है, विधवा के सब पीछे पड़ जा हैं, कोई सुनाण में कसर कोनी छोड़दा। कदे ना कदे हर एक चीज का अंत होया करे, और जे मन्ने ताने सुनाण लाग रहे हैं, इसका भी अंत आओगा। तो अंत आ गया मेरे लाडो, तू डिम्पल गेली ब्याह करण की हाँ भर, तेरे जीवन में उल्टे वो ही रंग भर जाएंगे। आया था बाबू डिम्पल घेर में, और उसने भी ये ब्याह की बात करी थी। मैं उसका मुंह पर नाट गई, और आप ते भी यही बात कहूंगी, मन्ने ब्याह कोनी करना। कम ते कम थोड़े बहुत दिन मैं जीऊँ उसकी यादां के सहारे, मन्ने जी लेण दो। जब मैंने यो कदम उठा लिया तो यो गाम राम समाज कोनी जीण देगा मन्ने। और माँ, मधु, किसने के जवाब देऊंगी मैं? बेटी, तेरी या गलतफहमी है, तेरे खातर लड़निया खड़ा हो जाएगा, तन्ने इन दुनिया के राक्षसां तै बचावैगा। समझण की कोशिश कर, अपने जीवन में आगे बढ़। जिस गैला राम ने संजोग लिखे थे, वो ही मेरी पूरी जिंदगी कोन तार पाया, वो ही मन्ने अधम में छोड़ के चला गया। अब आप नू सोचो हो, मैं वे सपने दूसरा गैल ही संजो लूं? एक बात बताऊं बेटी तन्ने, फिर तो ये राजे महाराजे कदे कोन जीतदे। क्यों, एक हार तै तेरे आले निराश हो जांदे ने, उन्हें कदे सफलता कोन मिलदी। जीवन में सुख दुख आवे हैं, वो तन्ने सह लिए। बाबू, ये खेल कूद, युद्ध की हार जीत कोन्या, मेरी जिंदगी की लड़ाई है। और ब्याह कोई गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी ना सै। यो भी जिंदगी का हिस्सा है। चल छोड़ सारी बातां ने, डिम्पल में कोई कमी है? अक वो अच्छा इंसान कोनी? मन्ने इस बात का जवाब दे दे। जो इंसान दूसरा की दुख तकलीफ समझे है, वो इंसान बढ़िया होया करे। और मैं उसने बुरा कोनी बतांदी, अच्छा माणस है। पर बाबू, मन्ने यो ब्याह कोनी करणा। बेटी, और रात का सवेरा हो है, दुख के बाद सुख आवे है, क्यां तै कोन समझदी तू? लगा रहेगा, दुख जाएगा, भाभी, सुख आएगा। सारा दिन काम करी जा, कोई देर आराम भी कर लिया कर। आजा बैठ जा, बात करांगे। डांगर बांधणे हैं, सानी कर दी मन्ने। कोई आट कोनी, इबे 3 बजे हैं अर 5 बजे लग सानी करें लोग। ना ना, 5 बजे तक तो सारा गोबर ठा के ना थान हूस दूंगी मैं परले। मैं नू कहूँ था भाभी, भैणी में फेर तो ट्रेड फेर लाग रहा है, चालां? ना देवर, थम ही जा आओ दोनों जने। अच्छी बात करे भाभी, आप इधर पहले गए थे, भाई जिया करदा, ट्रेड फेर में झूले बैठ गए थे अर तेरे उल्टी पड़ गई थी। और नीचे वाले पे उल्टी गेर दी। तो यो चाल रहा है। ए बेशरम, मर जा किते डूब के, चुल्लू भर पाणी दिखदा हो तो तने कती शर्म कोनी आंदी के? देवर ने तो छोड़ दे कम तै कम है। मधु, के बोलण लाग रही है? बड़ी भाभी या। बताऊं के तन्ने भी, सही कह सै या। शर्म तो इसके सै ए कोनी। मेरा बड्डा बेटा तो खाएगी। ट्रेड फेर में घूमण जाएगी ही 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 करके। माँ, सारा दिन काम करे है, और जे एक दिन घूम आओगी तो क्या हो जाएगा? कौन घुमावेगा? तू घुमावेगा? अपणी बन्नो ने तो कदे कोन लेके जांदा तू, भैणी भी, लत्ते दुआण भी, आज इसने घुमा के ले आओगा। रहण दे। के बात है? मधु, तेरे सारे शौक पुगाण की कोशिश कर रहा हूँ मैं, लेकिन इसका नहीं भी देखो। अरे, इसकी तकलीफ समझणिया कोई कोनी इस घर में। रे यार, तू इसने समझणिया, और किसी की के जरूरत सै इसने? अर मन्ने तो इसा लागे भाभी तै ज्यादा या किमे और हो रही माँ। काली नाग सै या, डसेगी सब ने हमने। किसी सोच है थारी? म्हारी तो सही सोच है, जो दिखां ना तो वो ए बोलां। हाँ। तो बेबे, एक काम और कर ले, जे किमे कसर रह रही हो ना तो हाथ में हाथ घाल के बैठ जाओ। इसा कुछ भी कोन्या। तो किसा, बताइए मन्ने एक बे। और मैं देवर थारे तै पहले ही नाटी थी, मन्ने काम करती ने ना टोक्या करो, मैं अपने काम में मगन हुई रहूं हूँ। ये मेरे बाबत ये थाने और मगन तो तेरा सुनाओगी। तो क्या मरा है, आई काम वाली चाल के। ये मगरमच्छ के आंसू हमने ना दिखावे। हाँ। म्हारे पे कोई असर ना होवे इनका। वो दिन दूर कोनी जब या काला मुंह करवाओगी अपना, बता दी है। और जो यो चलता रहे इस ढूंढ में, तो मैं नहीं रहूंगी, मैं तो या गई अपने घरां। तू क्यां तै ना रहवे, लिकड़ेगी ना तो या लिकड़ेगी, तेरा घर सै यो, तू रह उरे ठाठ तै। मेरा घर या रहण तो कोन दे, मेरे लोग की लुगाई बणन हो रिया। भाभी, तू जा, मैं बात करूँ इनके लिए। अरे, मौत भी कोनी आंदी इसने तो, मेरा उजाड़ के मानेगी। कती शर्म तार के धर दी के? माँ, या अपने भाई की बहू होगी, वो बेचारा मरोड़ा के सोचदा होगा ऊपर देख। तो फिर तू तेरे भाई वाली जगह लेगा के? तू करेगा के उसके फर्ज पूरे? लेके दे मेरी सिंदूर वाली डब्बी, भर दे उसकी मांग। तेरे के लिए तो माथा मारना ही बेकार है। हाँ, मेरे गैल तो माथा मारना बेकार हो गया। अच्छी और तो उसका बात है। का बतलाओ तू है, वो प्यार हो गया इब तेरा। बता दी माँ, समझा दे। समझा रख्या है, बेदखल कर दूंगी मेरे ससुरा ने, देखिए तू। चालण तो दे एक बार इसने उल्टा। मेरी बात का जवाब दिए बिना ही लिकड़ गया। तेरी बात का क्यों जवाब देगा? तो मैं देखूंगी। इब तो वाह वाह दिखे इसने, काली नाग, शक्ल की ना सूरत की, उजाड़ दिया मेरा घर इसने। निकल हट। सुन, मैं बनाऊंगी एंडी। चल। पकड़। खाई ना। माँ, के करण लाग रही हो थाम यो? दिखता कोनी, हाथ ना लाओ इसते, दूर हो ले। नहीं पड़ा। निकल जा। आंटी, खड़ी हो। मधु, हाँ यो भाई। काम पहली कर दे ने बेबे, इतना दुखी कोनी होणा पड़े रे। अरे मेरे तो इब समझ में आ गई, कर दूंगी मैं तो। तू ए तो सै आग लगाणिया। चुप हो जा। कड़े जाऊंगी मैं, हाथ जोड़ूं थारे आगे। घर वो जोड़ देख ले, उड़े चली जा, बेशरम लुगाई। ना किते कटमल। माँ, पाँव पकड़ूं तेरे बेबे। ए डोंडरे ना करे मेरे आगे तो ए। चली जा, बस लेण दे म्हारा ढूंढ ने। कोई ना होते इसने, मनहूस सै, लिकड़ जा उरे ते। घर के किसी कोने में पड़ी रहूंगी। क्यां तै धक्के मार रहे हो? क्या कसूर है इसका? थमने के मतलब इस बात है? माणस खाणी सै या, मेरे बेटे ने खागी। ए चाची, होणी हो सै वा जो उसके ऊपर आई थी। मान ली थारी बात, उसके ऊपर तो आगी थी, इब या मेरे खसम पै डोरे गेरण लाग रही, कुकर बर्दाश्त कर ल्यूं मैं? थोड़ी बहुत तो शर्म कर लो, इनका रिश्ता देख ले के है, भाभी देवर का। अरे या गंगा की ढाल पवित्र है, समझ गई? न्यूए कहन लाग री। आँख फूट गई तेरी? आँख तो मेरी आपे फूट गई, थारे ती समझाण लाग रहा हूँ। आड़े भाषण देने की जरूरत ना है, हमारे घर की बात सै, हम आप निमट लेंगे, ठीक सै? वो दरवाजा रहा, आ जाओ आड़े ते। थारे घर की थी। मतलब? मतलब तो इब समझा दूंगा थमने मैं। ठीक करया भाई डिम्पल तने। इस घर में इंसान कोनी बसदे, राक्षस बसे हैं। इब तो सुख हो जाएगा मेरी भाभी ने। चल। माँ, थारे ते तो यो पराया भी ठीक, अपना तो ली। अरे, इंसान का जख्म हो रहा ना, तो उस पर मरहम लगाणा चाहिए। थम तो कुरेद दे उस घा ने। अर मधु, सोच के देख, जब भाई के गेली मैं मर जांदा, तो तेरे गेली भी यो ये काम कर दे। ना जी। क्यों? इनके दिल में दया कोनी, अर गेली तू ऐसी हो रही थी। बेटा, के बोलण लाग रहा तू? ना माँ। मैं एक बेटा तो खो बैठी, तन्ने नहीं खोना चाहती। नू ना बोले बेटा। माँ, सही कहा, ये गलती हुई अपने पे बहुत बड़ी। आपां ने बोलण तै पहला सोचना चाहिए था। कितना उल्टा सीधा बोले हाँ दिव्या ती। राम राम जी सारयां ने। वीडियो थामी ने देख ली, इसमें मैंने के दिखाण की कोशिश करी है। देखो भाई, विधवा होके कोई राजी कोनी। भगवान की करणी हो है, उसके ऊपर दुखां का पहाड़ तोड़ दे है वो। लेकिन जो इस परिवार ने उसका साथ देना चाहिए, अगर वो ही उसने ताने देण लाग जाएगा, उसने कोसण लाग जाएगा, तो उस बेचारी का के जीना रह जाएगा यार। नु कहा करें अक दुखियारी का दुख दूर करना चाहिए, ना कि उसने और दुख देने चाहिए, जैसा कि स्टोरी के माध्यम से हमने दिखाया है भाई। अरे यार, वा बेचारी बेसहारा बन गई, तो कोई उसकी सहायता करना तो दूर की बात, उसने थम नू कहो तू माणस खाणी है, फलाणा खागी। कौन अपने पति ने मार के राजी हुआ है? कौन वा रंग ढंग, वा रंग चा खत्म करना चाहो अपने जीवन में तै? कोई भी नहीं। बस वो कुछ पिछले जन्मां के कर्म हो हैं जो अपना आगा हो हमेशा, इस बात का ध्यान रखा करो। इसलिए हमेशा अच्छे कर्म करो ताकि हमारा अगला जन्म भी अच्छा होवे। और भाई, अगर थम किसी की मदद नहीं कर सकते ना, तो थम ही उसका बुरा भी ना करो। भगवान देखण लाग रहा, थारा गेल बुरा होंदी वार नहीं लागेगी। इस स्टोरी के माध्यम से जैसे डिम्पल ने करया, एक दुख तकलीफ उसकी दूर करी, भाई मैं तो बहुत अच्छा मानूं इस चीज़ ने। थामी ने किसी लागी या चीज़, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।